अस्सलाम वालेकुम मासी सेठानी। मवाली पहुतो? मवाली हिते तो कौन पहुतो? किथे है मवाली? हवाली? वाह चंगाई छुट्टी तहां जे केसे पोया तू रुलंदा वरी मां हवाली थीस। ओ मां हिन मोए के छॾे दे मथां खेवणे किरी हसे यो त कुछ कोन अचुसे पर हिन जे कनन ते वनी असर पियो। अदा बुढ़ल छा थियो मवाली के? काथे आ मवाली? हाँ मवाली न पर काथे आ मवाली? तो अञा ताईं घर कोन पहुतो आ छा? न मवाली हिते कोन पातो पर थियो छा है? खैरा परेशानी का भी गाल काने। असल में जेकी मवाली लॉटरी वाली रकम हुई न उहा टोनीअ खां पुर थी वई पर मवाली के का भी खबर काने का। मुआ कनन कुतरेल हेतरो सारो मसलो थियो वरी भी चई तो खेरा। न फैर बार कोन क्यों न बाकी टोनीअ के दसे ऐं हुन हथेलो खसिया वलुअ जी बाह भजी पई। अरे घोड़ा ओ मुझे भाजी बाह की भगी ढगी टोनी भी सफा ढगिया अल्लाह में की गाय ऐं मवाली के बिला चारो जो इनके पैसा नहीं मुखे जा मां खणी वञा न। हेरे दिस बाऊ थी बधे अगे ही असा के खुशकी नी छडियो दई वनी थोए सिरू हणे वञा तो मु गरीब के सिरू ठो हणंदी है। मुखे तो समझ में गाल नथी अचे इन फुर जे विच में अतो वलू छापियो करे जो बाह भञाए बीही रहियो। भजी दो अरे बड़ा अरे केड़ो भजाए भाई अरे बड़ा हे फेतु कुट बड़े के तके तुझे पाला बोला क्या है? मैं बेकसूर आवा पुलिस ये भाऊगा भगवाया। अरे एडी असा को जानवर हो जो असा जे भोगा भजी दो। हां भेजू ही हो बुधा त पैसा किथे न मवाली जा बड़ा वोट जेके में पैसा उन जो वजम वठी पीछे जो छा वरतो थव ओ वजम त मवाली जे पैसन मां बम वरतो आ ईसा हिन ते दहशतगर्दी वारो केस आहे। बम न तो चे साहब वजम तो चे रे वजम तू बुढ़ल दा रही बोड़ो थियो थाने ते हल त कनन में तेल विझाई। न असल में बोड़ो कोन थियो इन भजायो न काई चढ़ी वई आ। अरे हेरे फेजू तो पाजे उस्ताद ये पैसन के पलोरी दिनी आ ना। हां अब मुखे कसम आ पाने करीबन जो मुके जा पैसा न खयान असा पांजे पैसन जो वजम पीतो आ। लखन करोड़ दा केस बाहर क्यों ये चाहना पानी हर बीड़ी न सिगरेट हां अरे जड़ी मतलब थाने ते घुराए न त भगवत न इन मतलब भली बनी वजम पानी कर सफा सुनियो खीसा खाली दस पर आमा हुए में बेकसूर हां बाबा मुके छजो बाहर फिलहाल वने पर घुराई न घुराई थाने दे अचणो थी मां इंदुस मां रोज इंदुस हल तुझे करे मुंह मोचड़ा खादा खुदा भजे दो आई उता नजर नथी पई जड़ी मल पकतो त मां ओडी मल मुखे मोचड़ा आया थई। असल में मां हुन खे हणा पे तू अग्या छी कपड़ा ढक जड़ा हल ता दो थोड़िया न दो जे त मुखे मोचड़ा थोड़ी लखन करोड़ जा केस हल कंदासी तहां रुगो चाह पापो बीड़ी सिगरेट इन जी परवरिश कजो मुझे मतलब परघोर कजो तुझी चाय भी न खुटदी पापा भी न खुटदा तू पंहिंजी तफ्तीश तेज कर थोड़ा फाड़ घर तलाशी वठंदा बाबा हिन त लेडीज पुलिस आहे कोन त को कार्रवाई के कदा बात चवा तो लेडीज पुलिस अचे तो जो छा मतलब आ तफ्तीश दे असा सगरा निकरू छा आजे मांजी गाल कोन थो कया ओए त घणा दिन गाडी बाहर बाबा निकली कोन और लेडीज पुलिस जी गाल तो कया बाबा लेडीज पुलिस घुराण जी का जरूरत काने का ए माजूर कोटा जी भर्ती आ हिकड़ो अंधो बियो मंडो टे बोड़ो मुखे नथो लगे तो खोड़ो हिन ते को भी एतराज न कदो बाकी जिन बे एतराज कयो न मानन के डबल पुर छड़ंदुस पाड़े। सुतली साहब मां त चवा तो सजे गोठ में साख खड़ी घुमाया मता मुझे में भाड़ गया पैसा वापस थी सगन लेडी बंदूक तो जो थका बाबला ये मानू बेचारा गरीब कुरान शरीफ खणी दा भलो साईं हथ में खणी दा था मुझो ब्याज माफ कर तू ब्याज वापस कंदे है न तू मेरी छा चवंदे न ते यो पढ़ण लाया ब्याज माफ करण ला थोड़ी आ शर्म कर बाबा शर्म कर कूड़ ता लगदा इहो मां अमल वलू के हर किस करण कोन ॾींदुसि अञा माण्हू रहियल आहिनि उहे अचनि पोइ को फ़ैसिलो कंदुसि।